जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हों आप सब बढ़िया हो, हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद डेली व्लॉग में आप सबके स्वागत है। और वीडियो में पहली बार आए हो तो संगवारी हो, लाइक, कमेंट, शेयर एंड सब्सक्राइब जरूर कर दो। अभी बज चुके हैं 10, मैं तो 9 बजे वीडियो अपलोड करे हूँ और अभी बर्तन वर्तन मांजे हूँ, बैठे हूँ, नाश्ता करे हूँ। अभी आज देर से नाश्ता करे हूँ, देर से उठे हूँ आज। अरे, कल वो डीजे में गे रहे ना, धुमाला रहिस हे ता, ओकर वजह से देर से सोए हूँ, 10, 10:30, नहीं, 10:45 हो गए शायद ना, ऐसे तो सोए हूँ, देर से उठे हूँ मैं। आज पानी भी नहीं भर पाए हूँ, आधा ही पानी भरे हूँ, नल बंद होए के पारी आ गई, अच्छा हो गई, भरा गई आधा। तो संगवारी, मैं नहाए नहीं हूँ संगवारी हो, अभी काम होए, नहाहूँ, अभी वीडियो अपलोड करे हूँ, नहाहूँ, सिलाई करना है फिर मोला। तो चलो संगवारी हो, मैं बाकी झाड़ू पोछा करके नहा धो के मिलता हूँ, ठीक है, बाय बाय। संगवारी हो, अभी बज गए दोपहर के 4:30 और मैं बैठे हूँ, आज सोए नहीं हूँ संगवारी हो। आज दिन में एक कन भी नहीं सोए हूँ, नींद लगत रहिस लेकिन नींद नहीं परिस हे ना, तो सोएच नहीं हूँ आज। फाल भी लगाना रहिस हे, फाल आधा ही लगे है फाल, हाँ, एक ठोक में। और का करूँ, खाना पीना लेट से खा हूँ आज तो। 1:30 बज गे रहिस हे, 1 या 1:30 बज गे रहिस हे, तब मैं खाना खा हूँ। अब आज मम्मी हा, वो दिन महिला दिवस रहिस हे 8 तारीख को, त वहाँ तो नहीं, मतलब वो दिन नहीं मनाइस हे, बहुत सारा काम हो गए रहिस करके, त आज महिला दिवस मनाइस हे उमन ह, मिताइन मन सब झन, त माँ ह गे रहिस हे, त आज मैं दिन भर बोर होए हूँ, कुछ नहीं करे हूँ आज, सिर्फ सिलाई करे हूँ, खाए हूँ, मोबाइल चलाए हूँ, ऐसी करे हूँ मतलब। और फिर मम्मी ह मिताइन वाले में गे रहिस ना, त समोसा दिस ना, समोसा, साड़ी, नारियल वारियल, त समोसा लाइस मोर बर, त मैं खा हूँ। देखो मिक्सचर, मिक्सचर अभी रखे रहूँ, मिक्सचर निकाले रहूँ खाहूँ कि, त माँ समोसा लाइस, त समोसा खा हूँ। संगवारी हो, कमेंट करो कौन कौन कहाँ कहाँ से व्लॉग देखत हो, बताया करो संगवारी हो कौन कौन। और मोला एक झना कमेंट करे रहिस हे कल के व्लॉग में, मतलब आज अपलोड करे हूँ ना सुबह, वही व्लॉग में कमेंट करिस हे, ते कहाँ के हस दीदी, ऐसे करके। त संगवारी हो, ऐसे ही मतलब बोलना, बताना, मैसेज करना अलाउड नहीं रहे ना कि कहाँ के, कैसे, जब तक यूट्यूब परमिशन नहीं दी, हमन कुछ नहीं बता सकन संगवारी हो। त मैं, वो बहन रहिस हे कि भाई रहिस हे, नहीं पता मोला, वो कमेंट करे हे, त मैं रिप्लाई भी नहीं करे हूँ ना, बताए भी नहीं हूँ। देखो संगवारी हो, तो चलो संगवारी हो, मैं तो मुँह धो डरे हूँ, तैयार नहीं हूँ, हाँ। सोच नहीं हूँ, फिर भी मुँह धो लेहूँ और देखबो शाम को का सब्जी बनाबो ते। एकदम गर्मी करत हे, धूप। यहाँ तो नया है ये वाले रूम ह, तो उतना पता नहीं चलत हे। पापा भी चल दिस, शायद बुकिंग में गिस हे पापा, माँ चल दिस हे, माँ भी गिस हे और मैं बैठे हूँ अकेला, का करूँ? टीवी देखत रहूँ संगवारी हो, देखो टीवी चलत रहिस। जेठालाल देखता हूँ ज़्यादातर मैं जेठालाल। और कभी कभार ही होथे, मतलब मैं अपन व्लॉग ला ना खात पियत, खाना खात रहूँ या तो कुछ काम करत रहूँ ना, तभी अपन व्लॉग ला देख पात हूँ। वरना ना एक बार एडिट करत हूँ ना, उतने ही समय अपन व्लॉग ला देखत हूँ एडिट करत करत, और फिर देखबे नहीं करन। अपलोड होथे त एक या दो बार देख लेथन, त देख लेथन, फिर गए। पता भी नहीं चले, पता है कि कैसे बनाए हन। बाद में देखथों ना, एकदम आराम से खात पियत देखबे आराम से, तो पता चलथे हाँ व्लॉग ऐसे बने करके। तो चलो संगवारी हो, मैं बाद में मिलता हूँ आप मन से, शाम को मिलहूँ, ठीक। संगवारी हो, शाम हो चुके हे। 8:30 बज चुके हे, मैं खाना नहीं खाया हूँ अभी तक। आज खाए के मन नहीं करत हे, प्यास बहुत लगत रहिस, पानी नहीं पिए रहे हूँ, तो अभी एक गिलास पानी पिए हूँ और खाए के मन नहीं करत हे, तो नहीं खाऊँ, सोहूँ ऐसे। त आज के व्लॉग अतने दूर तक हे संगवारी हो। अगर वीडियो अच्छा लगे तो like, comment, share and subscribe जरूर करो। वीडियो में पहली बार आए हो तो बेल आइकन का बटन ला जरूर प्रेस करो। ओके, बाय बाय, राधे राधे, गुड नाइट।